जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल पद्मनी सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करथन आप मन स्वस्थ हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। तो संगवारी हो, आज हरे कुछ खास दिन, और कुछ खास दिन एकर सेती हरे संगवारी हो, काबर कि शिवाय बाबू के आज मुंडन संस्कार होवत हवय और रानी दीदी मन आए हे अचानक से, तो मैं रात होगे रिहिस हवय, 9-10 बज गे रिहिस हवय, तो वीडियो शूट नहीं कर पाए हूँ। तो चलो संगवारी हो, अभी सुबह के मिलाहूँ और मुंडन संस्कार के साथ ऐसी कुछ फैमिली कार्यक्रम हरे संगवारी हो, है ना, मतलब ऐसी पूजा पाठ करबो थोड़ा सा। त संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। चलो, और नीचे में मिलवाहूँ मैं हा रानी दीदी वो सबसे, है ना। और पूरा ऐसने पूजा पाठ चलत, तो घर परिवार के मन सब कोई आहे। तो आज मैं पीला कलर के साड़ी पहिने हूँ, जो कि मोला छट्ठी में मिले रहिस, ये वाला साड़ी है, नीतू दीदी दे रहिस, मोर दीदी है। सिंपल सोबर अच्छा लागिस हवय, काबर कि दिन भर कुछ कुछ करे ल पड़थे ना, तो हैवी साड़ी पहन के नहीं रह सकन संगवारी हो। तो ये वाला साड़ी मोला एकदम अच्छा लागिस हवय, हल्का भी है, एकदम मस्त है, एकदम अच्छा लगत पहने में। और आप मन ला कैसे लागत कमेंट में बताहू। वैसे तो ये साड़ी एकदम नया नहीं है, ये साड़ी बहुत चल चुके है हल्दी फंक्शन में, शादी सीजन में, और मैं बेचे भी रहे हूँ ये साड़ी ला, लेकिन मोर पास आइस त मैं पहन भी लेंव, छट्ठी में मिले इतना प्यार से गिफ्ट करके। तो चलो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। अब नीचे चलथन, है ना, और कैसे दिखत हो कमेंट में जरूर बताहू। संगवारी हो, पापा बैठ के खेलावत हे विभू ला। देखो, विभू नहा धो के तैयार हो गए। विभू, ए विभू, ए विभू, टकलू, ए टकलू, ए टकलू, या, ये टकलू बेटू ही काले। ए मुंडू बाबू, नहा लिया बेटू? सुबह सुबह से नहाऊ नहाऊ कर लिया है बेटा आज। नहाऊ नहाऊ कर लिया है। दांतू दिखा तो, दिखा तो दांतू को, दांतू दिखा ना। ई, ई करना। मैं स्कूटी चलात हस बेटू? टकलू, एक टकलू, दो टकलू, और तीसरा टकलू कहाँ है? सोया है। ए देखो संगवारी, एकर दांत आ गए मस्त। आज राघव को ऐसे मुंडन संस्कार ना बाबू, कैसे? ए टकलू बाबा, ए देख तो, ए टकलू भाई देख ना, टकलू भाई देख, ए दे टकलू भाई, ए दोनों झन ला धर ना, धर डर बे, कैसे दिखथे? अरे यार। ये देखो। देखो दोनों टकलू महाराज एक दूसरे देखो रे। ए बाबू, भैया। भाई, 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 भाई। 5-6 महीना छोटे बड़े जहुरिया दिखे दादा, ओकर आगे चाप देबे का? जहुरिया दिखे लग गे, 5-6 महीना छोटे बड़े। जुड़वा भाई असन दिखत ना। हैं? पापा दिखत ना। सेम। टकलू एकदम, एकदम सेम दिखत हवे। चल ना, एक ठो फोटो खींच। संगवारी हो, देखो, मोला खांसी आवत त मोर बर सिरप ला हे, एक बार पी डरे हूँ। अउ दीदी मन यहाँ लहसुन प्याज छिलत, बड़ी माँ हा, दीदी हा, छोटी माँ हा, अउ हमर बहू अभी आवत हवे। कैसे? बड़े बहू पहली का आगे हवे, खाना बनात हे, अउ छोटे बहू ल देखो, लास्ट में आवत हवे। त ए दीदी के बहू ए संगवारी हो, मतलब हमरो बहू ए। एती मोर बड़ी माँ बैठे हवे। आखिरी माइल मिलिस हे। फार के। त अब्बड़ बेरा म आवत हवे। अब्बड़ बेरा म। ए मोर लाडली बहू पहली का आगे हवे। हाँ। अउ संगवारी हो, यहाँ बनत हे खाना। देखो कामा पैना भरे हवे। झेंझरी में पैना भरे हो। पैना वाला, ए, पैना चघत हवे। ये देखो, ईटा के चूल्हा बने हवे। अउ पूरा परिवार सब कोई इहें रांधबो खाबो संगवारी हो आज। ऐसे बड़े मसाला पीसत हे। साइलेंट वाला मिक्सी आना चाहिए, पता है? हाँ, बहुत इरिटेट अब्बड़ बाजथे। साइलेंट मिक्सी कब निकलही पता नहीं। ओ, अभी तक देखे ला यार दे, मसाला भी छिलत तेला, कैसे? मोर पूछकी। ए माय, दीदी कैसे लागत आज? बता। मस्त लगा, मतलब एकदम भरे भरे लगा। बहुत अच्छा ही लगता है। ममता, तोला कैसे लागत हे? माहौल, माहौल, माहौल बने संगवारी हो। पूरा परिवार के बना हे, मस्त लागत हे। देखो छोटी, अरे देखो मुचमुचा बेटा ला, सो के उठ गे मुंडू हा ना बेटू? नहीं सोए। ओ जाना था, गेम था खेला था। एती बर मोर टकलू सोए हवय, मोर टकलू बेटा सोए हवय एती बर। यहाँ से मोर सोनी सुब्बा ल उठ गे रहिस 7 बजे के, ना बेटा मोर जान। नहा धो के सो गे। संगवारी हो, अभी सब मेहमान मन आए हे, मतलब पूरा परिवार के मन आए हवय, है ना। वहाँ एती बर बैठे हे, एकदम त्योहार असन लागत हे आज हमन ला, एकदम मस्त। कैसे? तिहार असन लागत हे। तो संगवारी हो, मैं चाय गरम करत हूँ, आज वो पति देव पानी नहीं पिए, चिड़चिड़ा गे हवे। चलो। संगवारी हो, मैं मोर पति देव बर बनात हूँ नींबू पानी, काबर कि आज हमन ना सब कोई उपास है, हमर घर में थोड़ा सा पूजा होइस हवय छोटे मोटे का, है ना। तो अभी ना पूरा सब कोई खाना बनात हे, ओकर बाद प्रसाद ले लेबो, ओकर बाद हमन भी प्रसाद खा के खाना खाबो। तो मैं सब कोई बर नींबू पानी बना हूँ, एती बर होवत हे चाय गरम। मोर पति चाय नहीं पिए, तो ओकर बर नींबू पानी बना दे। सब कोई बर बनाए रहे नया, एक बार में बनाए रहे, खत्म हो गए। और जस्ट खत्म होने के बाद आई सब है। तो संगवारी हो, आज के हमर फैमिली ब्लॉग आप मन ला कैसे लगे, कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो लाइक कर दो संगवारी हो, चैनल ला भी सब्सक्राइब कर दो, है ना। तो चलो वीडियो में बने रहो। संगवारी हो, देखो हमन आलता लगा हन, कैसे दिखत हे, देखा, ये देख, एकर भीतर में मस्त हे, दू ठे बिछिया पहिने हन, अच्छा दिखत संगवारी हो, पाए मैं एक ठो पहिने। ए बाबू, कार ले नीचे चलान, भाई मन उठ जाई बेटा, दोनों झन भाई हव सो हे। अउ एमन टकलू मुंडू मन सो गे हवय। अउ एदे मोर पति ह थोड़ा थक गे हवय, अब्बड़ सारा मैनेजमेंट करत ले। कैसे, कैसे लागत हे? थकावट लागत संगवारी, तो आराम करत हे। अउ महू ल थकासी लाग गे लेकिन। कार चलावत हे। एती सब झन बैठे पूरा। नहीं। संगवारी हो, देखो सब झन प्यार से हिलत हवे। ए दे, मोर बेटू ती गाड़ी चलावत हे। ओ चला डरथे अकेला। संगवारी हो, शाम के टाइम हो गए, अउ ना का बोलथे, हमर यहाँ के मतलब ऐसे ही थोड़ा मोड़ा छोटे वाला फैमिली वाला कार्यक्रम रहिस हवय, अउ खत्म हो गए। मतलब सब कोई खाना पीना खा रहे, अउ पानी भी गिरिस हवय आज, एकदम मस्त लागिस हवय। अभी थोड़ा देर पहली हवा चलत रहिस हवय, अउ अभी पानी भी गिरत रहिस हवय थोड़ा थोड़ा, है ना। तो अभी पानी वानी गिर के भी बंद हो गए हवय, पूरा देखो छत ह सूख गए है मस्त। अउ हमन ना, मतलब मैं बहुत देर से छत में बैठे हूँ, एकदम अच्छा लागत रहिस हवय, काबर कि नीचे में ना एकदम ज्यादा उमस उमस लगत हवय, है ना। तो यहाँ दे उमन आगे सब कोई। ए टकलू, वो कुछ खात का निकाल तो दीपाली। हाँ। अपना अच्छा पत्थर ला खावत हवे बेंदरू ह। आजा। अउ मोर टकलू बेटू ना हेल खात रिहिस, का कथे, सीमेंट के उखड़े वाला ला। अहो, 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 आजा। अउ कार्यक्रम खत्म होए के बाद, जैसे कि आप मन ला पता है कि घर में पूरा काम बढ़ जाथे बहुत ज्यादा, तो पूरा संगवारी पूरा में एक फुल गिलास रखे के जगह नहीं रहिस, मतलब पूरा परिवार के मन आए रहिस, मतलब कुछ दिन हो जाथे ना, चार जन में चोरो बोरो, एक दो जन के किचन, तो पूरा समेटे पड़िस हवय, है ना। तो पूरा समटा के संगवारी हो, पोछा झाड़ू कंप्लीट। है ना, अभी थोड़ा सा, अउ शाम के 6 बजे, लेकिन पोछा तो काबर कि इतना गंदा गंदा लागत रहिस, तो थोड़ा सा पोंछ देना पड़ गया, और इसी में पानी कंप्लीट भी भरा के रखा है। अब ये किचन साफ हो गया था, लेकिन ये वाला काम कर दिया। चलो, वीडियो में बने। संगवारी हो, पानी गिरत तेल देखत बैठे मोर बेटा। सुबह के 6 बजत हवे और मोर ब्लॉग कंटिन्यू नहीं रहिस संगवारी हो, तो मैं थोड़ा सा अभी ब्लॉग शूट करे हवं। पानी गिरत हे और काकर काकर तरफ आज पानी गिरत हे, कमेंट में जरूर बताहू, है ना। अब पानी गिरना भी जरूरी है संगवारी हो, काबर कि धान बोआई के दिन आ गे, है ना। अब धान बोना स्टार्ट करही सब कोई, काबर कि आषाढ़ लग गे, तो आषाढ़ में तो पानी के जरूरत पड़हीच, तो पानी मस्त गिरे अब, काबर कि सब किसान मन धान बोए के इंतजार करत हवे। पानी गिरही, कब पानी गिरही तो कब धान ला बोबो करके। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ले यहीं पास एंड करथन। मिलथन एक नया ब्लॉग के साथ। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।